बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैका या मौलाना या साहिबल अस्र वज़्ज़मान अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद व अज्जिल फ़रजहुम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। यंतंग मुअज़्ज़ज़ सामीन नाज़रीन खिदमत ला अर्ज़ सलाम व अदब बसल शुक्र का माह मुबारक शाबानी यशुर सज़रुगी छल्लंग अतंगा फ़िग रकात चू वारिद छासूं से दो पैगंबरी फ़िक़्स का सलमोलिंदु फ़िग रकात निज़ बिन मल्ल खोचा हर रे का सूरह हमद पर स्पचिक ज़र लशुक पे का सूरह बकरे आखिरी आयन इसका आमन रसूल बिमा उन्ज़िला इलैहि मिर रब्बिहि वल मुअमिनून कुल्लुन आमन बिल्लाह दी आखिरी सूरह बकरे आयन इसका वतन दो रस पर चूर 10 मरतबा तिलावत बचा चीज़ों फ़िग रकात चू निज़ का सलाम दे हर रकात का सूरह हमद पर स्पचिक ज़रना आमन रसूली आयाओ मंजूर सूरह बकरे आखिरी आयन इसका इन कि द्यू रस पर चूर तिलावत बचा कसल मोलिंदुक आफ़ाहुल्लाहु तआला मिन आफ़ातिद दुनिया वल आखिरह खुदाए तबारक व तआला दुनिया न आखिरत आफ़ात न बला कुनिशित अनुगना खो हिफाजत न स्रुंग से जगचैन व थगरिंज बचैन वयुअतीहुल्लाहु तआला सित्तत अनवारिन यौमल क़ियामह क़ियामत जगन नूर तुरुक फरिज अता न शज़द बाछचै यंतज़ तवज्जो बस दुक्तुक इंशाअल्लाह माह शाबान अता फ़िगुनानुक रिस्पक हचिक नतलते नकतो छन खची की फ़िगनुक सूरह बकरे आखिरी आयात कुनिका सुफारिश छासूं अज जुमला दिरिंगी निशुर सज़दुर की छन पेनवांग दी फ़िग पेनुक अता सुफारिश छाचूं छाना दी सूरा पे आखिरी आयात कुनानु चियो तीन चुक खुरंग खास तवज्जो चिक फजीलत चिक अता यो तीन चुक व तवज्जो ही ज़रूरत यो तीन चुक वलिज़ा इंशाअल्लाह मुनासिब शस कि दी आयन इसके अज़मत पुचिदु खुदा तबारक व तआला इशितिया चिया दी आयन इसके ज़र अता बार सिफारिशों से इंचुक द्यूनी बारे अनुक अता छुंच मारिफत छावत पे मिंगना यंती खदमल मतालिब रिंगज अर्जबित अजीज़ान कुन सूरह बकरे दी आखिरी आयन इसका मन खुरंग अजीब इन मयत पे बाकी आयात कुन फेशस फजीलत खुरियत खनी आयन इसिन नज फजीलत व दी आथार न बरकत गायंती खदमल इशारबित एक दी आयन इसका खुदाए तबारक व तआला इश्तियानुगना पैगंबरी फ़िक़्पुला इनाम बसपयुत बशारत ख़ास मखसूस बसतांस पयुत बशारत खुदा चिगिंसु दी आयन इसके तहत अनुक मुफस्सिरीन को निज़ंगता दी रवायात कुन खोंग बचाचत अज जुमला मजमाउल बयान अनुक मरहूम तबरसी फ़िक़्पुस कसल मोलिंदु पैगंबरी फ़िक़्पो एक वक़्त जुक्सियत पसा दे वक़्त पेकार नामी तरफ ना ngatiz gof hat so siqitid mi ba ta du tolas gof khani एक अजीब आवाज शियोस कच्चियोस यों मना पैगंबर फ़िक़्स नामी तरफ ललतस ताना निदा चियोस हादा बाब मिन अस्समाई द्यूर नामिज गोइगिन फुतिह अल यौम लम युफ्तह क़त्तु इल्ला अल यौम दिस गो दिरी दिजक पे फयासुं दुबसा दुल्ला हरगिज दिस गो फयासुं खान मिन ज़ेरना नज़ल मिन्हु मलकुन देशितानुगना फ़रिश्ते एक मलक चिक बबसियोस फ़क़ाल अबशिर बिनूरैन या पैगंबर यरा बशारत दुगरगस्कत खुरियोसत नूर निस दी सूरह बकरे आयात कुन नयम्बो फातिहतुल किताब सूरह हमतंग अतंग लेक्सन सुफारिश सोसत यरा नूर निस बशारत खुरियोसत den nur ngiska yarang basang dun laga nabi chik latang mamasung khanin tu makhsus yari faristans pe basharat chik nur ngiska chin zawana fatihatul kitab chik pu surah hamudin wa chik pu wa khawatimus suratil baqara surah baqare dena khatima akhiri aya ngiska ga suchigis di ayan tilawat banakato hajat chichal nakato khoy hajat po rawa chachai du chik पशाना द्यून मखसूस पैगंबरी फ़िक़् फरिज बशारत ख़ास से खुदा इंसुक नस्बत ब पैगंबर नी सीरीसी का फजीलत कुनाना चिचिक दी आयान चिन चुजू ज़रबना खुदाए तबारक व तआला अर्श ख़जाना ना कंज़ेगिन कि पैगंबर न पैगंबर उम्मत कुनि फरिज हदिया बस पयुत पी यहाँ रवायत चंग कसल मोलिंदुक
कि खुदा तबारक व तआला के सल्मुस हदीस कुदसी या मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम नज़ियरना यारी उम्मत कुन लंग अर्श खजाना न गंज कुने अनुग न गंजिक एक खजाने कंजिक अताबस लम उअतिही नबियन कबलक यरंग बसंदुल्लगा पैगंबर चिलमतांस चिक पो फातिहतुल किताबिन व चिक पो सूरह बकरे देना आखिरी आयात कुनिन ये रिवायत पेनो अंकसल मोलेद गा सुचिस दी सूरा नदी आयात कुन क़िराअत बचमिन मगर इनकी खुश खुदा एकन हाजत चिचलन हाजत पो अता बसमित पर जक्षमिन दुनिस सुमिरी सिका दी आयात कुन तिलावत बना का तो चीह चैन चुजू जरबना खुदा तबारक व तआला रिजायत पर शामिल हाल चैन वदुना हर किस्म बेमारी जिस्मी रूही गंग में फरी शिफाइन काला रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वालिहि वसल्लम वहुमा शिफाउन युहिब्बुहुमुल्लाह अज़्ज़ा वजल दी आयन इसका या सूरह फातिहा दी आयात बकरान दून जरना शिफाइन खुदा तबारक व तआला मोहब्बत न दोस्त जगचैन गलुक जगचैन वयरज़ा बिहिम अर्रहमान खुदा तबारक व तआला दीन इसके ज़रिए का राज़ी छचैन ला यक़रअु बिहिमा अब्दुन मुअमिनुन इल्ला उअतिया सुअलह तुस द रिवायत संख्या गा मुअमिन चिगिस क़िराअत बचमिन ज़रचमिन मगर इनकी ज़र हाजत चिकचल न के तो हाजत रवा छचैन छाना चिचिक नंगता हाजत रवाई पुंगता खुरियुत वजबीर इसी का शैतान न बलाया कुनिशित अनुगना बला बंचत कुनिशित अनुगना हिफाजत नस्रुलुक से अनुलु शाइन इमाम सादिक सलामुल्लाह अलैहि फ़क़्स का सल मौलद मरहूम शेख सदूक़ सवाबुल अमाल इंफुसल्लाह मन क़रा अल आयतैन मिन आखिरी सूरतिल बकरा सूरह बकरे आखिरी आयत इसका जरना का तो फ़ी लैलतिन संचनुक का फताहु दी आयन इसका कोई फरिस किफ़ायत न छुकबोस इन शैतान इशिताना हमचिनीन बला कुनिशितानुगना हिफाजत नस्तुंगलुक से जक़्पोत पाउला वगैर इसका छसाउ ngata दुई नाजीजान कुन दी आयन इसका तिलावत बना का तो बाज़ रिवायात yung masuseduk chan pungata fiak ba chan fiak na doni shitanugna hatta किफ़ायत न छुकबोस छचैन कसal मोलिंदुक पैगंबरी फ़क़्स मन क़रा अल आयतैन मिन आखिरी सूरतिल बकरा बाद सलातिल इशा लिज़ा ngata नमाज इशा ताक़ीबात कुन्यानुगना अस जुमला दी आयन इसका इंशाअल्लाह तिलावत बचत के लेख से न बुजुर्गान कुन सिफारिश बाचत पैगंबरी देना रिवायत पे हिसाब पे का गा सुचिगिज नमाज इशा खुफ्तानी फ़िगर यबना सूरह बकरे दी आयन इसका आखिरी तिलावत बना का तो कफ़ताहु मिन क़ियामिल लैल छन ललंग से छन फ़िग न दो निशितानों ने किफ़ायत न छुकबो छचई लिज़ा कसल मुलद अगर मिंगा चिगला छन फ़िग बा मयन न का तो या उज़र छन का तो दी आयन इसका तिलावत बना का तो नमाज शबी थवाब इंशाअल्लाह शज़्द बा छचई अलबत्ता अता छछाव चीन जू ज़रबान सिर्फ ज़बानी के ज़रचम मिन मा यरंग नंगी ज़बान पुस निंग पो नंगयम्पो हमाहंग छा यरंग नंगी ज़बान पुस ज़रबा नंगयम पुस निंग पुसंग ज़रबास निंग पो इल्तिज़ाम छा मुल्तज़िम न अक़ीदत उक्पा दी आयात कुना युंगसियत पी दे मतालिब कुनिका द्यूं अता छछाइन मयत पी जामिअ तरीन अक़ाइद न मारिफ कुनिका मुश्तमिल यत पी आयन इसिन अता लेक्सन एतक़ादात न मतालिब मन खची खुरियत कि दे मज़ामीन कुन अता चीन जूदू अता मुहिमिन मज़ामीन कुन आमन रसूल बिमा उन्ज़िला इलैहि मिर रब्बिही वल मुअमिनून पैगंबर न मुअमिन कुन इस ईमान क्यों जो ईमान क्यों चाहिए गुक से अता ईमान दुख पर वशाइन सीका कुल्लुन आमन बिल्लाहि व मलाइकतिही व कुतुबिही व रुसुलिही ला नुफर्रिकु बैन अहदिम मिर रुसुलिही खुदाए का पैगंबरान कुनिका खुदाए तरफ न नाजिल सोमोयत पे किताब आसमानी कुनिका फरिश्तगान कुनिका दून न निस्बल अदि गैबी चीज़ात कुनिका ईमान न यकीन दुख पर वशाइन निसिर सिका तस्लीम दुख पर वशाइन खुदाए दस्तूरात कुन बराबर हैं समीअना व अत्वअना कसल मुलत ngacang छोर वाचज इताअत न तस्लीम बस छानंग अता खुदाए दस्तूर कुन छोर बना दोने का मुल्तजिम न ईमान खुंगा सुमेरी सिका
مغفرت الهی ngati sitang na gunah dane dun na nisballa khudai ke maghfirat pachal cha ghufranaka wajbiri sika rabbana wa ilaykal masir ngati loksaw ngatang khudai taraf la lokchain qiyamat na khudai taraf la lokchana aduni ka ngata iman du parwashain jbiri sika la yukallifu allah nafsan illa wus'aha خدای ارسان وزات پس تکالیف چنگا تکس کل سنگا تو دو مقتضای عدل الهین گاسو چی کا ظلم بسمین خدا زنگتی وسعدنا قدرتنا کیتان یوت په حساب پمت پا تکلیف بچمین جیا ذمداری فردی نتنگا خدای ارسان وزات پس ده تکالیف کنس کل بسونگ دون نسبت الله اگر اطاعت بنکتو دی نفس پل رنز فائدہ تانسین مدن قرآن ضرر تانسین لها ما کسبت و علیها مکتسبت خورس کسب بکن پو فائدہ ان میچیشی عمل خیر مل لکونا کری فریزین اگر کتو گناہ بنکتو سقپو کتو بنکتو کری ضرری کا بسین و دیکن نتنگا من چھچاو دعا کھچک دوں اتا ہم قنوت مننا عزیزان بہترین و جامع دعا کنین باقی قنوت من اچوگا دی دعا کن زرچا ربنا لا تؤاخذنا ان نسينا او اخطأنا خدایا ngachas خطا چک بنا اچکنا جچک سونا گلمت چک سونا کا تو يرز مؤاخذه مبس لا تؤاخذنا ان نسينا واخطأنا ربنا ولا تحمل علينا اسرا كما حملته على الذين من قبلنا ngachang bas دنیا امت کو نکس کس پدے سختی مشقت کن يرز ngachkas کل مسکل ربنا ولا تحمل علينا ربنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به واعف عنا واغفر لنا وارحمنا أنت مولانا فانصرنا على القوم الكافرين خدایا غلا کھت مت پی طاقت مت پی یعنی سخت ان مت پی دے تکالیف کن یا رزقی کسکل مسکل ربنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به واعف عنا واغفر لنا وارحمنا یرز رحم بوز یرز مغفرت نہ بخشش بوز دیون نتنگ دعا کا تو ان کہ انشاءاللہ گانگما یمبو من نہ پاڑ بسے چین جو زربانا زرچا اولی کا خود قرآن پہ فیس زر نڑک قنوت ان باقی لیکن کلے انشاءاللہ یاد بچا دی مضامین کو نکا التزام دک سے عقیدہ دک سے زندگیاں نو یارن نغز عمل بینچک ہم یرنگ ننگس ننگ پس دی آیات کن تلاوت بگ ہم زبان از ہماہنگ یمبو تلاوت بنکتو یقیناً دی پاداش نزدیون و دی برکات کن خوی فرز شامل حال چچا خدایا باری لاہا دی تمام معارف کنی نچا ارزش کن ششک سے زرکھن ینکھن گنگمل دیونی کا عمل بایتی توفیق شزد بس یا اللہ خدایا باری لاہا چنگم میں عاقبت پو ختم بخیر قرار کن یا اللہ مولا امام زمانی في حق ظهورا تعجيل شزد وزيا الله اللهم عجل في فرج مولانا صاحب العصر والزمان واجعلنا من خير أعوانه وأنصاره والسلام عليكم ورحمة الله وبركاته ينتنقن مكنا التماس دعاء إن شاء الله دي معارف الدين كن دنيا بخل مبا رات حربے کس ننے ينكن لا إن شاء الله تنچک پیت پی کوشش بجا خدای تبارک و تعالی کنا تنگن می فرس توفیق چلت خدای چنگن ما توفیق شزد وسیا الله وصلی الله علی سیدنا محمد و آله الطاهرین.